सबके प्रणाम करो तनी। हम भोजपुरी कलाकार दीपक दुलरुआ यादव। आज एगो बात बतावल चाहतनी रउआ सब से हम कि बहुत दिन पहले एगो हम गाना गैले रहनी 2014 में कुंवार काट बनता। एगो ओकरा में गाना रहे बक्सर जिला चाहदी तो कौनो जिला के बहादी। वो गाना के विवादित बना देनी जा। बहुत दिन पहले गाना रहे, सब चैनल वाला भाई हमारे उठा उठा के अपना अपना चैनल पे डाले लगले लोग। हम बहुत सारे चैनल पे देखनी और जो जो चैनल पर हम फोनो करके हटवेबो कैनी, दो चार गो चैनल वाला भाई ना हटेले लोग। ओकरा में हमारा बहुत फोन आयल कि दीपक जी गाना कहाँ ऐसा गावतनी, हई करतनी हो करतनी। हम सबके समझाइनी कि भैया ऐसा ऐसा मैटर बा। अगर यूट्यूब के ज़माना ना रहे, गूगल के ज़माना रहे, गूगल पे जाकर आवाज सब देख लीजिए कि उ गाना बा कि ना 2014 के नेहा फिल्म से छूटा रहे। वो बात सॉल्व भइल। रवा सब हम एगो बात बतावल चाहते, हम कभी विवादित में ना रहिला, ना हम ऐसा गाना मैटर गाइला। जितना हम गाइला उतना हम खुश रहिला, जितने गाई बजेला हम अपन में खुश रहिला। एगो गाना भइल परसों हम रिलीज भइल अनुराग फिल्म के माध्यम से कि मौगी खेले पबजी या मौगा काटे सब्जी। हमनी के एगो पति पत्नी के मैटर सोचनी जा। हमनी स्टूडियो में बैठे जाए तरी सुधांशु जी रहन, अनुराग जी रहन, हम रही, पप्पू जी रही, सब पूरा हमार टीम रहे। सुधांशु जी लेकर की मैटर लिखी, मर्द मेहरारू के मौगा मौगी के मैटर चली। हमनी के मैटर लिख देहनी जा। मैटर गवाह भी गई, वही घड़ी मिक्स भी भइल और रिलीज भी भइल। और वो गाना के विवादित बना दे बोलो। हमारा भी बहुत सारा फोन आवता, एक दिन में कम से कम 100 200 फोन आ जाता हमारा भी। तू खेसारी बे के काहे गरियाव तरह तरह के हई कर दे, भो कर दे, मार दे, पीट दे। हमरा वैसे को बात बतावल चाहते नहीं कि ये गाना में एको जिला के चाहे एको गायक के, चाहे खेसारी भैया हो, चाहे कौन भैया, कोनो सीनियर गायक कहते नाम धैल होके तरह हमरा से कहीं यदि वो गलत शब्द होके तो हमरा से कहीं हम गलत बानी आ कमेंट में बताई। लोग कहता कि फोटो काहे खेसारी भैया के फोटो लगा देनी तो खेसारी भैया मौगा हो गए। अपना से सीनियर के, अपना से बड़ा आदमी के, हीरो आदमी के लगावे थंबनेल पे फोटो। हीरोइन के काहे नहीं लगावल जाला कि आज जौन मार्केट में बाड़ी अक्षरा सिंह सब हिट रहे ओकरा के लगावेला। वो समझ के हमने के लगन जी कोनो गलत नियत नहीं है कि ना खेसारी भैया के फोटो रही तो सब्जी काटत खाने वीडियो आई रहे, अपन थंबनेल लगा दिलस थंबनेल वाला। ओकरा के कहनी हम कंपनी में इतना बात बताओ तो उतार दी, वहाँ काज उतार दे। बाकी तब वो आदमी फोन नहीं मानत, बार बार धमकी देता नहीं, ऐसे करता नहीं। तो हमारा सब से आग्रह करता नहीं कि ऐसा कोनो मैटर नहीं है, हम वैसा लड़का ना हनी। रवा सब गीत के प्यार दुलार दी। हम विवादित में हमारा पब्लिसिटी ना चाहिए। हम जितना बानी बहुत खुश बानी, हमरा उतने चाहिए। जितना मेहनत कैले बानी उतना हमरा फल मिलेला। सबसे प्रणाम करता नहीं। आए भी विवादित के गाना ना लिया करे, अच्छा से शेयर करी, जम के कमेंट शेयर करी, लाइक करी, और जौन भी गलती हुई हमारा नंबर पे कांटेक्ट करी, हमरा से बात करी। प्रणाम।